आई जी। हाँ। भाईबा पर आजकल ध्यान मन देवेला छोड़ देलहू है, एकदम उनका छुट्टा छोड़ देलहू कि जे मन में आवा जे कर बाबू। क्यों लिया का कर रहे? कौची न करी था तू, भोरे से जे कोचिंग उ जाई था तू, जे तोरा ऑफिस से आवे के पहले उ आवा हतू। तो ये कौन बड़का बात है, कहीं ग्रुप स्टडी करे जाओ तो? एकदम अंधकार में जीत हूँ जी। उ पहले कोई भी लइकन के साथे कहीं जा हलथी, अब स्टडी ग्रुप कराती के घरे दिन भर उ बैठ के पढ़ा हलथी। अब एने महीना दिन से एकदम बिगड़ल जाई था तू। आ तोरा पता न हवा, आवा ना तू संझिया के त मुंह में गमकित रहो, सिगरेट नहीं आते। से ना ऐसे ही खाली अजलंक मत लगाओ। अजलांक ना लगावे थी, हम पूछलियो ना तो उनका देखी थी कहा कि बिहानी पर से उ चिलगम खा के आवी था तू बाबू। आ हमरा पर लाल पियर हो जाई थी, कहते थी कि चुप रह तू, हमर माय है जे इतना बोल रहा है। अरे कुछ समझाऊं बुझाऊं। अरे हम अगर समझावे जे भी ज्यादा तो कहते कि जब भैया पैसवा देते जे चलते बार बार पूछित रहे थे, ये चलते हम बार बार रोज रोज पूछ भी ना सके कि पढ़े लिखे का करे जे। तो ना तोरा विश्वास ना हो ना तो देखा बेडशीट के जार देल तू देख रहा ना है, इस सिगरेटवे से न जारल है जी। आ उनखा से पूछाली कि बेडशीटवा कैसे जार गेलो जी, तो कहत हती का ना कि मच्छर है हम भगावे वाला अगरबत्ती ले ली है, ओकरे से का तो जल गेले। तो सब घर में तो गुड नाइट लिक्विड लगे ले हम। तू ही बताबा जहिना से ना जली थलो आई। आ रूम में इतना गमकित रहा ना है कि हम जा ही झाड़ू देवेला तो लगा है कि भाग जेती है रूमा में से। आ लाइक मानो कही थे कि अंकल के रूम बहुत गमक रहा है। बताबा। ध्यान देवे पड़तो। तो ध्यान तू ना दे मुझी, हम अगर कुछ बोल दे तो हमरा पर उदम लगाती कि लाल पियर होवे लगा था ना, हमरा सीधे कह देलन है कि तू हमर माय है, समझामू तू ही ना। बाप रे बाप। अब मैया बाबूजी के हम फोन पर कहबे तो यही ना कहता थी कि एकरा रखे के मन ना है, एकरा कपड़ा खींचे के मन ना है। हाँ अभी याद आलो आओ एने 5-6 दिन से तोर कपड़वा पहन पहन के जा रहल तू, जौन मन में आवी थो जौन निकाली था तू पहनी था तू टांग दे था तू। अरे पहने ला दिक्कत ना है, पहने ना भाई, लेकिन गलत प्रयोग ना करे। तब बौड़ाल है तू, कुछ समझाऊं समझ में तोरा नहीं आवी था, तू खाली पैसा दे ले जाई था हूँ एकदम छोड़े ले हूँ। तो हम कौची करी? अरे तो रखल हुए तू तो तू ना समझवाऊं कि कौची करवाऊं जे, उनका प्यार से समझाऊं कि बाबू अभी तू इंटर में है, बतावा तो अभी पूरा जीवन उनका बाकी है। उ सिगरेट पीता थी, कल दारू पी लेता थी, परसों लड़की के लेके चले थी, उ का ना करता थी। हमरा से एक बोली बोली थी जी, लगी थी कि हमर दुश्मन होला थी, ऐसे कैले हथी। बतावा तू कितना ही बढ़िया से रहलन, कोई जाना ना हलक अगल बगल कि देवर भौजाई रह रही है जा।